नमस्कार भाई साहब। नमस्कार भाई साहब, नमस्कार रोहिल्ला साहब। आपका नंबर याद हो गया मेरा, मैं बताऊंगा, 7988। हाँ जी। 37 35 36। 36, हाँ जी। हाँ, न्यू है। हाँ जी। हाँ। हाँ, ठीक है। तो मेरा नाम, हाँ जी। होण दो। हाँ जी, मेरा नाम धनराज, गांव बेरी। हाँ जी। श्री रतन सिंह का चेला। और रतन सिंह की ये बात है, इतिहास है गोपी चंद का। अच्छा। हाँ जी, जिस समय वो भरतरी जो है उधर पिंगला की बदमाशी का पता लग गया उसने, और मछंदर नाथ जी के पास उनने जोग ले लिया। ये बहुत से बताते हैं कि वो गोरख के पास नहीं, गोरख जी तो बाद में हुए थे। तो मछंदर नाथ के जो है शिष्य थे ये, और ये अपनी भाण के पास धारा नगरी में आ जाते हैं, गोपी चंद, जहाँ गोपी चंद था, पद्म सेन का लड़का गोपी चंद। तो यो अपनी बहन के यहाँ भिक्षा लेण आ गया। वा कहण लगी, "रे भाई, तू मेरे गोपी चंद ने भी जोग दिवा दे नै।" तो या कहते हैं, वो उस ताईं कैसे, "इस गोपी चंद ने जोग देण का मत करिए जिक्र दोबारा, हे मेरी माँ की जाई, यो एक बहन जा म्हारै। राह रस्ते की बात माननी चाहिए हंसना प्यारे की। ये मैनावंती मान कहे कि मैं कहूँ भले थारे की। उस पद्म सेन जीजा म्हारे की मत चढ़ती बेल उतारे। ये मेरी माँ की जाई, यो एक बहन जा म्हारै। हम कह देंगे गोपी चंद ने घर बैठ्या भजन करे जा। ये शील दया संतोष ध्यान ले, मद मन तै मान हरे जा। उस गुरु के वचन में ध्यान धरे जा। दुनिया तै मन मारे, हे मेरी माँ की जाई, यो एक बहन जा म्हारै। ये बोली का घा न्यारा दुखै पर जख्म पुराणा हो ज्या। समझदार की भी अक्कल बह ज्या, मौके पे याणा हो ज्या। बीत्या पाछे स्याणा हो ज्या, पहलम तै नहीं दचारै। हे मेरी माँ की जाई, यो एक बहन जा म्हारै। कह रतन सिंह मेरी मेरी करते बड़े बड़े भूप जा लिए। एक कुछ ना चाल्या गैल, छोड़ माया के कूप जा लिए। नाम अमर पर रूप जा लिए, परलय तक जगत पुकारे। हे मेरी माँ की जाई, यो एक बहन जा म्हारै। तब ये माँ बेटियां की बात हो रही है, और इधर जो सबसे प्यारी राणी थी इसकी पाटम दे, उसने सुपना आवे सै, जणो सुपने में जोग ले लिया। तो वा गोपी चंद ताईं अपना सुपना बतावे है। यो चाहिए, यो सपना सबने गाया, इस रतन सिंह का सपना और आण दो। हाँ जी, ले सुन लो। सुन सुपने का जिक्र, फिक्र में हुई आत्मा तंग हो, मेरे तन में बेदन सी छिड़गी, पति होगी दूर उमंग हो। धारा नगरी में जणु साधु बड़े दिखाई दिए, नगर के वासी दर्शन खातर खड़े दिखाई दिए। माया के लोभी चरणा में पड़े दिखाई दिए, कोई बेटा बेटी रहे मांग मांगते दड़े दिखाई दिए। कोई ओघड़ कोई बणे दर्शनी, कोई पंथ उघाड़े नंग हो। तन में बेदन सी छिड़गी, पति होगी दूर उमंग हो। फिर कोई बालक कोई वृद्ध तरुण सोवे, कोई संत जाग रे। कोई पवनहारी बणे पति जी अंजल तिलक त्याग रे। कोई मोहनी बणे पलक ना खोले, हर में ध्यान लाग रे। कोई सुल्फा कोई गांजा पीवे, भर भर चिलम दाग रे। कोई कुंडी सोटा लेके न रहे, घोट पति जी भंग हो। तन में बेदन सी छिड़गी, पति होगी दूर उमंग हो। सुपने का थारे आगे सही कर दूं बयान पति जी। जणु बागां में जुड़े महात्मा बेअनुमान पति जी। मैनावंती साथ साथ चाले धर ध्यान पति जी। जणु राजपाट दिया त्याग तने पड़वा लिए कान पति जी। हम सारी राणी मुरझागी, हुआ विधवा के सा ढंग हो। तन में बेदन सी छिड़गी, पति होगी दूर उमंग हो। भगमा बाणा लिया दूर पोशाक बगाई तमने। ले आशा तृष्णा जीत हरि में सुरत लगाई तमने। मोह ममता ली जीत कामना मार भगाई तमने। श्री रतन सिंह के रणवासे में अलख जगाई तमने। हमने ब्याहिया ने माँ कहण लग्या चढ़्या इसा कसूता रंग हो। तन में बेदन सी छिड़गी, पति होगी दूर उमंग हो। क्या बात है। हाँ जी। ये रागनी खुद गाया करदे के मैं? हाँ जी, खुद गाया करते। अक बणा बणा के धरी थी? ना जी, गाया करते। अच्छा। हाँ, भजन करे घणे दिन ताईं, म्हारा के भी करे, हम भी जाया करते साथ। भजन में एक ढोलकी आला और एक हारमोनियम। पेटी तो खुद बजा लिया करते जी। अच्छा, अच्छा। हाँ, पेटी खुद बजा लिया करते। और ढोलक आला राख्या करते और हम जो है गैल बोलणिया हुआ करते। अच्छा, अच्छा। हाँ जी, हम जो है आठ सात चेले थे उनके। तो जिनमें से जो है बात बातां का जो ना शौक मतलब मन्ने ही था, बाकी वो सब छोड़ छाड़ के गुजर भी लिए, हम दो ही जी वहाँ। अच्छा, अच्छा। हाँ, ये है जी। तो अभी वो सुपना, वो कहता है, बावली सुपना में बेरा ना के के दीख लिया करे। रै सुपने का दिल तै फिकर हटा दो मेरी प्यारी। सुपने का राणी थारा आगे हकीकत बताऊं आज। छान के मां निर्धन सो गया, सुपने के मां मिल्या राज। नौकर चाकर टहल करें, सिर के ऊपर धरया ताज। पृथ्वी ऊपर जितने राजा युद्ध करके न लिए जीत। इंद्र का इंद्रासन मिल गया, अप्सरा तो गावे गीत। स्वर्ण के मंदिर के अंदर कई कल गए बीत। सुपने में राजा बन गया, राजा ते बनया भिखारी। अरे सुपने का दिल ते फिकर हटा दो मेरी प्यारी। अरे सुपने का दिल ते फिकर हटा दो मेरी प्यारी। फिर मित्र एक आके बोल्या, किस तरिया से मजबूर, रोता रोता कहण लग्या, हुई सुपने में कंगाली दूर। इंद्र का इंद्रासन छुट गया, भोगण नै थी रम्मा हूर। पास के मां मंत्री था, हुक्म के मां खड़्या हुया, बादशाही ताज था, वो मोतियां ते जड़्या हुया। याद करके रोऊं मैं मित्र छान के मां पड़्या हुया। सुपने में सुत्या उठ के न्यू बोल्या, हुई दुखी आत्मा म्हारी, रै सुपने का दिल तै फिकर हटा दो मेरी प्यारी। फिर सुपने का भी जिक्र छोड़ो, आज का राजा का करूं सूं बयान। राजपाट महल छुट गया, सुपने के मां मिली छान। नंगे पैरां भूप फिरे, कपड़े की भी होगी हान। पलंग तो निवारी छुट गए, धरती के मां सोण लग गया। कर्म का कुहाड़ा लेके काठ लाकड़ी ढोण लग गया। राजा तो गरीब हो गया, आंसू तै मुंह धोण लग गया। आंसू तै मुंह धोण लग गया। सुपने में राजा बन गया, राजा तै बनया भिखारी। रै सुपने का दिल तै फिकर हटा दे मेरी प्यारी। फिर चिता तै बत्ती चिंता हो सै, फूक दे फिकर में गात। होणी प्रबल हुया करे सै, कुछ भी ना बंदे का हाथ। हंस के खेलो खाओ राणी, छोड़ दो सुपने की बात। रतन सिंह सेवा के मां 24 घंटे तैयार रहे। वो कहने जाणी दुनिया ना सदा किसे का प्यार रहे। ध्यान धर के देख राणी, सुपने के प्रचार रहे। हम तुम बात करां सुपना में, यो सुपना दुनियादारी। रै सुपने का दिल तै फिकर हटा दो मेरी प्यारी। क्या बात है। हाँ, ये वो कहती हैं कि महाराज तो लो तुम स्नान कर लो, नहा लो। तुम करो नहाणे की तैयारी हो पिया, हम कड़ मसळांगी थारी हो पिया। ठंडे और गर्म पाणी के तर्ज, तर्ज। तर्ज। हम तो गाया था जी, तम करो नहाणे की तैयारी हो पिया, हम कड़ मसळांगी थारी हो पिया। ओ ठंडे और गरम पाणी के साजन कलसे भरे हुए, ठंडे और गरम पाणी के साजन कलसे भरे हुए, संगमरमर की चौकी बिछ री, तेल और साबण धरे हुए, सै खुशबू न्यारी न्यारी हो पिया, हम कड़ मसळांगी थारी हो पिया। ओ पूरा घंटा एक हो लिया, साजन त्यार रसोई ने। पूरा घंटा एक हो लिया, साजन त्यार रसोई ने। नहा धो के ने पूजा पाठ करो, हो सै वार रसोई ने। सजे थाल चीज बणी सारी हो पिया, हम कड़ मसळांगी थारी हो पिया। ओ दया धर्म में नीत रहे म्हारा बुरे कर्म ख्याल नहीं। या ए एक कसर बाकी सै गोदी के मां लाल नहीं। न्यू दुखी सै आत्मा म्हारी ओ पिया, हम कड़े मसळांगी थारी ओ पिया। रतन सिंह म्हारे दिल के ख्याल नै म्हारे गुरु जी जाणे सैं। उनके बेड़े पार हुया करें जिनकी नीत ठिकाणे सै। सब भली तो करेंगे न्याकारी ओ पिया, हम कड़े मसळांगी थारी ओ पिया। ये था जी। क्या बात है। मैं ये सोच रहा हूँ। हाँ जी। आदमी किसी की भी कविता हो, उसका व्यक्तित्व झलक्या करे उस कविता के अंदर। हाँ जी। जैसे पंडित लख्मीचंद का बैराग झलक्या था। हाँ, हाँ। रागनी कोई सी भी होंदी, बैराग, हाँ। उसका बैराग, मोह दूर, सब क्या है, तो वो झलक्या था। हाँ जी। रतन सिंह का संतपणा, संत जो करते हैं ना, हाँ, हाँ। वह कविता ही है इनकी। हाँ जी, क्यों संतां के चेले थे जी ये। अच्छा, अच्छा। हाँ, जो राम प्रसाद जी महाराज थे, आज भी उनका मेला भरे हड़काद्या में, समाध बनी हुई है। अच्छा। हाँ, वहीं अड़े जो बिसाण में भीषम बैठे थे, भीषम भी उनने के चेले थे, तो वहाँ मेला भी लागे है, उनके शिष्य थे जी वहाँ। वहाँ थे भूरावास के। अच्छा, अच्छा। हाँ, नमन करूं कर जोड़ के श्री राम, सतगुरु राम प्रसाद, थारे वचन पर डटण तै मिटते वाद विवाद। ब्राह्मण कुल में जन्म था, था भूरावास ग्राम, गुरु रामानंद की मेहर से मिल्या मोक्ष का धाम। संतां के काया नहीं करते दिखे काम, जैसे घी समारे दाल ने, बोल्या हो बहुआं का नाम। ये साखी भी घणी बना रखी गुरु जी हमें। क्या बात है, क्या बात। हाँ जी। भज्या नहीं भगवान उमरिया कोई, कुमला ज्यागा फूल उड़े खुशबोई। रतन सिंह ले चेत करे मत देरी, रै खाली पड़ी दुकान छूट गया बेरी। ओ हो हो। क्या बात है। हाँ जी, तो ये साखी बना रखी है उनने 200-250। हारमोनियम बजा लो आप? ना जी, मन्ने ना आता। मैं तो नीचे और बजा रहा। वैसे मेरे दौर में से दो तीन चेले गावा बजाई करया करे, तो मोहन बेरी के नाम तो उसका चैनल भी है, देख लियो उसकी बातें का जी। आप के बजाओ, ढोलक ढालक हाथ मार लो। ना जी, मैं तो गाया गाया करूँ। अच्छा। हाँ, यो भी गला पड़ा बगैर अभ्यास का, मतलब गाया ना जाता ना ज्यादा, थोड़ा सा गला में झर्राट आ जाए, अभ्यास सा हो जाते हो, साफ हो जाए। अब जी, उड़े आ जाओ। अब वो नहाने लगता है गोपी चंद, तो वह उसकी माँ छज्जा में बैठी बैठी रोवे थी, उसकी कड़ पे बूंद पड़ गई। वह आंसू पड़ गया। तो कह है, स्नान करूं के राणी, बेदन सी छिड़गी रे राणी, बेदन सी छिड़गी, घटा नहीं कोई बादल बिजली, बूंद कड़े ते पड़गी। मेरी तो मेर भतेरी करती रे, सारी चौगरदे के फिरती, सारी चौगरदे के फिरती, और चिंता चित चरती है मेरी, आत्मा में बड़गी रे राणी, आत्मा में बड़गी। घटा नहीं या बादल बिजली रे, बूंद कड़े ते पड़गी। बहम तो नहीं हटे भरम, बहम तो हटे भरम खपने से, मने लिया अंदाज लगा अपने से, मने अंदाज लगा लिया अपने से, जैसे सपने से थारी रे राणी, या लाली झड़गी रे राणी, लाली झड़गी। घटा नहीं कोई बादल बिजली, बूंद कड़े ते पड़गी। बात कुछ और ढाल की लागे, आत्मा तो नहीं भरम ने त्यागे, आत्मा तो नहीं भरम ने त्यागे, जैसे चंदा के आगे शक्ति, वा राहु की अड़गी रे राणी, राहु की अड़गी। घटा नहीं कोई बादल बिजली, बूंद कड़े ते पड़गी। रतन सिंह रट करतार, तेरी तो जा मिनट मिनट बेकार, तेरी तो जा मिनट मिनट बेकार, और होगे बेड़े पार जिनकी वा तरसना लिकड़गी रे राणी, तरसना लिकड़गी। घटा नहीं कोई बादल बिजली, बूंद कड़े ते पड़गी। इब वो देख के तो उसकी माँ रोण लाग रही है। और उन देख के के कहण लाग गया, री किस दुख में माता रोमती तू, मने री बता दे हाल सही सही खोल कै री सारा, ए री मेरी माँ। मेरे तै मत ना लको तू बात री, कोसी जा बहू लड़ी हो तेरी साथ, कोसी जा बहू लड़ी हो तेरी साथ, जो दिन रात लड़ाई झूमती, ली कत्ल करने की चाल, नाड़ पे मैं टेक दूंगा यारा, ए री मेरी माँ। मैं बुझूं सूं तेरे मरम की, साच में ना कुछ बात शर्म की। लिखी करम की होमती माता, हो सकती ना टाल, किसे का चालता ना चारा। करे ने मेरी तरफ ने दुखड़ा, तने तो सब क्यां का सुखड़ा। क्यों मुखड़ा आंसू ते धोमती, तने नेत्र कर लिए लाल, रंज कोई गात में बार्या। रतन सिंह रट राम, दोनों वक्त सुबह और शाम। क्यों बेकाम लड़ाई झोमती, तेरे सिर पे गरजे काल, आई ने माँ कौन ना मार्या। क्या बात। हाँ। इब वा कहती, भाई, मैं क्यों वो करूँ हूँ? गोपी चंद कर मेरी बात का ख्याल रे बेटा, ल्या तन्नै अमर करा दूं बाग में चाल रे बेटा। मेरा बीर भरतरी आया, संग में एक महात्मा ल्याया। उन अमर करा ली काया, जीत लिया काल रे बेटा, ल्या तन्नै अमर करा दूं बाग में चाल रे बेटा। आज म्हारे उदय हो लिए भाग बेटा, दूर नहीं सब आज। दो चार घड़ी दे त्याग भरम का जाल रे बेटा, ल्या तन्नै अमर करा दूं बाग में चाल रे बेटा। सै अपना मतलब हल करवाणा, नहीं सै दूर का आणा जाणा, तू आके खाइए खाणा, करे न बोल्या टाल रे बेटा, ल्या तन्नै अमर करा दूं बाग में चाल रे बेटा। रतन सिंह कहण पुगाइए, सदा लग गुण माता के गाइए। फिर बैठ्या मौज उड़ाइए, भतेरा माल रे बेटा, ल्या तन्नै अमर करा दूं बाग में चाल रे बेटा। इब वो माँ की बात सुन के कह सै, माता रोवेगी शर्मार, मत जोग दिवाइए लाल ने। या वा सै जो थर थर कांपे, तेरा गात कई कई बोली पड़न ने। हाँ। माता हे री, हे री, री माता रोवे। हे री माता रोवेगी री शर्मा रे, जोग दवाइए मत लाल ने री। मेरी री मेरी जो माता करे गई री, जोड़े जोड़े धन धरे गई री। हे री माता आवागमन संसार, यो देश खा लिया काल ने री। हे री माता रोवेगी शर्मा रे, जोग देवइए मत लाल ने री। तन्नै हाण लाभ करी तोल ना, बिगड़ी करी माता मोल ना। हे री माता अपने घर ते तू बाहर, आप बगावे मत माल ने री। हे री माता रोवेगी शर्मा रे, जोग दवाइए मत लाल ने री। माता जन्म लिया तै मरणा पड़े री, काया का दंड भरणा पड़ेरी, तेरी माता काटेंगे ज्ञान विचार, मोह माया के जाल नै री। रतन संग काया खेत में, तू जमींदार हो लिए चेत में, कर ले ज्ञान गोपियां नै प्यार, ले छूट गोलियां बाल नै री। इब वा ना मानती, उन राणियां नै बेरा पाट ज्या सै, अर वो राणी आवै सै गोपीचंद के धोरै। न्यू बोली, कहे तेरी दास करो पति ख्यास, घर का नास सांस करया चाहवै सै। हाँ, घर का नास सांस करया चाहवै सै। या थारी माता गलत बिचारै सै, नास करण की दिल में धारै सै, म्हारै के सै हाथ लिया फूक गात, फिकर दिन रात चूट के खावै सै। कहे तेरी दास करो पति ख्यास, घर का नास सांस करया चाहवै सै। या दुनिया ओळी सोळी कह री, कसर के नास होण में रह री, बसै बैरी च्यारूं कूंट, मार लें लूट, हो जड़ै फूट नास उतपावै सै। कहे तेरी दास करो पति ख्यास, घर का नास सांस करया चाहवै सै। पता तो चलता ना बेरे बिना, इज्जत कब होती ना डेरे बिना, तेरे बिन भोपाल म्हारा के हाल, गोद में ना लाल सबर के आवै सै। कहे तेरी दास करो पति ख्यास, घर का नास सांस करया चाहवै सै। रतन सिंह यार बिना यारी, सुन्नी रह पति बिन नारी, जैसे काया म्हारी बिना ज्ञान, डटे नहीं ध्यान, मन बेईमान चणे कदे ढावै सै। कह तेरी दास करो पति ख्यास, घर का नास सांस करया चाहवै सै। वो बोल्या, मैं कुछ नहीं कर सकता, तुम जो है मेरी माता तै बात कर लो, जो कि मैं करनी है, मैं उसका हुक्म नहीं तोड़ सकता। यूं अपनी माता, उसकी माता ही कहे हैं। सुण म्हारी री सास, कुछ कर नै ख्यास, तेरे पुत्र नहीं दो चार, तन्नै क्यों ली नास करण की ध्यारी। देखियो, बंधी बंध्या खोली खुल ज्या, घर की बंधी बुहारी री, पाया बोझ नहीं सरकै जै, सीख बिखर ज्या न्यारी री। इब बात तन्नै हळकी लागै, बात पहाड़ तै भारी री। एकला सिर उड़ै ठा धरै या, प्रेम की फूटे बीमारी री। एकला सिर उड़ै ठा धरै या, प्रेम की फूटे बीमारी री। क्यों रही री चूके जा, टेम ऊके इब, करे लिए खूब विचार, तन्नै क्यों ली नास करण की ध्यारी। फिर बोल्या, सुन्ना किस बिना के, के हो है? देखे, ब्रह्म बिना माया सुन्नी, सुन्ना बिन ज्ञान शरीर रे, सुन्नी ससुराड़े बिना साळ्यां, भाइयां बिन सुन्ना पीर रे, सूरा बिन तेगा सुन्ना तर, कस बिन सुन्ना तीर रे, बीर बिना घर सुन्ना री, बाल्यम बिन सुन्ने बीर रे, यो बीर बिना घर सुन्ना री, बाल्यम बिन सुन्ने बीर रे, सब न्या मिट ज्या रंग चा घट ज्या हो, गदर बिना सरकार, तन्नै क्यों ली नास करण की ध्यारी। यो जो सुन्ना वाला काफिया है ना, हाँ जी। मैं पेन ले रहा हूँ, एक बार बोलिए, लिखूंगा। कौन सा? अच्छा, अच्छा। या कली, हाँ। ब्रह्म बिना माया सुन्नी। ब्रह्म बिना माया सुन्नी। सुन्ना बिन ज्ञान शरीर रे। सूना बिन ज्ञान शरीर रै। बिन ज्ञान शरीर रै। हाँ, चलो, हो गया। सूनी सुसराड़ बिना साळ्यां। सूनी सुसराड़। बिना साळ्यां। भाइयां बिन सूना पीर रै। भाइयां बिन सूना। पीर, पीहर। पीहर। हाँ, पीहर रै। भाइयां बिन सूना पीहर रै। हाँ। फिर सूरा बिन तेगा सूना। सूरा बिन तेगा सूना। हाँ। तरकस बिन सूना तीर रै। तरकस बिन सूना तीर रै। हाँ। बीर बिना घर सूना री। बीर बिना घर सूना। और बालम बिन सूनी बीर रै। बालम बिन सूनी बीर रै। सूनी बीर रै। सब न्याय मिट ज्या, रंग चा घट ज्या, हो गदर बिना सरकार। जड़ै सब न्याय मिट ज्या। न्याय मिट ज्या। रंग चा घट ज्या। रंग चा घट ज्या। हो गदर बिना सरकार, बिना सरकार तो गदर माच ज्यागा। हाँ, ओ, सब न्याय मिट ज्या, रंग चा घट ज्या। हो गदर बिना सरकार। हो गदर बिना सरकार। बिना सरकार। हाँ, तन्नै क्यूँ ली नाश करण की प्यार। ठीक है। अच्छा जी, फिर तीसरी में है, अब तू कदे न्यू जाणती हो, अक तेरा न्यू चालैगा। इब तेरी मौज सै सब क्याहें की, लेकिन बाद में तेरे जूत लागेंगे। तेरे ठाट बाट में कसर नहीं, तू टेके पर झाड़ कै री, धणी खेत का नाश करे फिर लावे दोष बाड़ कै री। चुगलखोर माणस हो सै राजी अकलास पाड़ कै री। तू दो धेल्या सस्ती हो ज्या, घर तै द्यां काढ़ ताड़ कै री। तू दो धेल्या सस्ती हो ज्या, घर तै द्यां काढ़ ताड़ कै री। म्हारै लाल नहीं तन्नै ख्याल नहीं, तेरे दिल में खुशी री अपार, तन्नै क्यूँ ली नाश करण की ध्यार। फिर चौथी में, देखे मूरख माणस जाणे ना वो, चतुर गुण में टोया करे, बेदन सी रै छिड़ी गात में, ना नींद चैन की सोया करे। जो पहलम तेरी नहीं समझता, वो बीत्या पछे रोया करे। श्री रतन संग गुरु की सेवा, दाग जिगर के धोया करे। श्री रतन संग गुरु की सेवा, दाग जिगर के धोया करे। सही छंद धरे रे दूर पर नुगरां तै कोस हजार, तन्नै क्यूँ ली नाश करण की ध्यार। बहुत बढ़िया। एक बात बताइयो इसमें। हाँ जी, बोलो। यो नुगरा शब्द कित तै आया, इसनै के कहवैं हैं, किसनै नुगरा कहैं हैं समाज के अंदर? अच्छा जी, देखो, अगर गहराई तै चालो हो ना, हाँ। तो नुगरा के अंदर तो जो नौ इंद्रियों तक की पहुंच राखे है ना, वो तो सै नुगरा। और जो 10वीं ताईं का भेद राखे सै, तोल राखे सै, वो सै सुगरा। समझे? तो और वैसे कहते भाई, बिना गुरु का, जो किसी की मानना कोन्या भाई, वो जिसका कोई गुरु कोन्या, उसनै भी नुगरा कह दे हैं। बाकी मेन तो इसका म्हारे गुरु जी न्यू बताया करते। मन्नै कुछ और टोया है। हाँ जी, बताओ। बिना गुरु का भी नुगरा होता होगा, लेकिन जो हमारी कहावत जब के न्यू नहीं कहा, छोह में आगे तो नुगरा है। हाँ, हाँ। तो वो बिना गुरु वाले ते नहीं कहा जांदा, वो उसते कहा जा है। बालक थे ना जब साइकिल चला रहे। हाँ जी। और 5-4 कोस की बाट होंदी ना, तो न्यू कहा दे भाई, आधी दूर तू चला ले, आधी दूर मैं। हाँ। वो नुगरा बालक के करया करदा भाई, पहले तू चला। हाँ। आगे की हवा होंदी, जब आधी बाट पूरी हो जांदी ना, हाँ। जब उतर के पाए पाए हो लेंदा, न्यू कहंदा, मैं तो पाए जांगा, मैं ना चलांदा। और फिर वो आधी भी उसने चलानी पड़ती, यानी अपनी बारी में नाट जा। हाँ, हाँ, हाँ। ये बात भी आपकी ठीक है। उसने हम न्यू कहा, जब बड़ा नौकर आ रहा है। हाँ। ये देखो ना, हम मोड्डा कह दिया, हाँ। हाँ। तो एक ये हुई और बात है, मैंने एक को मोड्डा कह दी तो छो में आ गया। न्यू बोला, "भाई, तने मोड्डा क्यों कही?" मैं कहण लगा, "भाई, न्यू बता, पहले मोड्डा कह क्या ने?" तो चुप हो गया। बोले, "न्यू तो ना बेरा।" मका जिसने मोह ढा दिया हो ना, वो मोड्डा हो से। ये पता मंत्रा था, भुंडी गई, गाची गई। समझे? हाँ। जो मोह ने ढा दे, वो मोड्डा हो है मका। हाँ, हाँ। समझे? और जिस तरह हम ढेड कह जाए, जो बात तो ढह जाओ, ढेड से वो किसी जात का हो। हाँ, हाँ, जात से नहीं, ये कर्मों से। जात से नहीं होता वो। जो बात से ढह जाएगा वो ढेड, चाहे मैं हूँ, चाहे आप हो, चाहे कोई हो। हाँ। हाँ। तो ये तो जी घणी, घणी लेके जाऊंगी फिर गहराई में। हाँ। बात किसी कोई बात नहीं है। हम भी संतां के चेले हाँ, और बड़ा अच्छा लगा आप तो इस तरह की बात करण में। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। हाँ जी। यो गोपीचंद कहे है। बोले, माँ के चाहो? बोले, अमर करा। बोले, माँ कोई रहा है कोनी अमर। सदा रहे ना रहा किसे का प्यार मत तारी, मरे कई कोट राजा जग बेसुमार मत तारी। कोई आवे कोई जावे जगत में चालू रस तेरी, किते उज्जड़ खेड़े पड़े किते हट हट के बस तेरी। यो दुनिया का व्यवहार मात रोवे कोई हंस तेरी, इतना आवे सांस खोड़ ते सब कुछ सस तेरी। या जी लिकड़ जा तो जा काया बेकार मत तारी, मरे कई कोट राजा जग बेसुमार मत तारी। चोर आदमी चोरी की हाँ भर के राजी ना, री दाता कर दे दान घरां धन धर के राजी ना। कह उस ढाल करूंगा कहे तो मैं फिर के राजी ना, सच बूझे तो मात मेरी कोई मर के राजी ना। सब मस्त जून और अक्कल मां होशियार मत तारी, जो मरे कई कोट राजा जग बेसुमार मत तारी। सै मेरी गैल गुजारा फेर तेरी चाहत ना रहे, इब घर बिद की बात फेर कुछ हाथ ना रहे, सोचण नै सै टैम फेर मुलाकात ना रहे, तेरी सुन्नी बैठी बाण भरणिया बात ना रहे। यो बीर बिना घर सुन्ना, पति बिन नार मत तारी, मरे कई कोट राजा जग बेसुमार मत तारी। मैं ते जोगी हो ज्या कोई इंजाम लेणिया ना, तेरे राज ताज की देखभाल सुबह शाम लेणिया ना, नौकर चाकर हलकारियां पे कोई काम लेणिया ना, तेरा निष्फल हो ज्या वंश गैल न कोई नाम लेणिया ना। कह रतन सिंह सुख ना से बिना विचार मत तारी, मरे कई कोट राजा जग बेसुमार मत तारी। वो मात तो मानी नहीं। फिर एक बार एक बात और कह सका, मात देख कौन कौन चले गए, मैं इतने नाम बताऊं सूं उनका। बोले जी, पैदा सोना पैद काल की चाकी के मां दले गए, सदा नाम साईं का हो से बिरना कितने को हो चले गए। तामस रेवत अग्नि धरी से इसे काल ने खा लिए री, हुए नाभि राजा ऋषभदेव सतकारण में बरसा लिए री, जड़े भरत सरीखे रहे नहीं बन बाज काल ने ठा लिए री, मारुचि उत्तानपाद प्रिय भरत सरीखे जा लिए री। ना हुई रुकावट कति जानकी और स्वर्गवासियों में रले गए, सदा नाम साईं का हो से कितने को हो चले गए। हरिश्चंद्र पहलाद धरू का दुनिया के मां रोशन नाम, दया धर्म और तप के कारण मिल्या धरू को मोक्ष मकाम। अमलेश अजामेल वादे ने माला भजी सुबह और शाम, बुगदालक हुए काग भुसंडी जिनको जाने लोक तमाम। काल बलि के डर के आगे वह जगह छोड़ के ले गए, सदा नाम साईं का हो से कितने को हो चले गए। फिर एक पुलस्त मुनि का पोता हो गया जिसके नहीं मरण का ख्याल। 1 लख पूत 1.25 लख नाती सुनते जाइयो डबल सवाल। सभी देवता करे कैद में क्यूकर बच गया कौन मजाल। सोने की आबादी तज के चले गए बिसरवा लाल। ना टोया खोज मिला रावण का काल खटोले चले गए। सदा नाम साईं का हो से कितने हो चले गए। सर, या फिर बताइए, किसका पोता? पुलस्त मुनि का जी, रावण। पुलस्त मुनि का पोता। हाँ, एक पुलस्त मुनि का पोता हो गया जिसका नहीं मरण का ख्याल। और बाबू विश्रवा। हाँ, बाबू विश्रवा, हाँ। एक पुलस्त मुनि का पोता हो गया जिसका नहीं मरण का ख्याल। हाँ। 1 लख पूत 1.25 लख नाती सुनते जाइयो डबल सवाल। सभी देवता करे कैद में क्यूकर बच जा कौन मजाल। सोने की आबादी तज के चले गए बिसरवा लाल। ना टोया खोज मिला रावण का, वहाँ काल खटोले चले गए। सदा नाम साईं का हो सै, कितने को होश ले गए। रतन सिंह जन्म लिया जिसने, मरणे के मां सब संसार। ऋषि मुनि ब्रह्मचारी आ लिए, मरीचि के सो 88,000। एक दिन उनने भी मरणा जो ब्रह्मा जी के बेटे चार। अलख निरंजन निराकार की माया हो सै अपरंपार। वो काल बलि के डर के आगे वो नारद छलिया चले गए। सदा नाम साईं का हो सै, कितने को होश ले गए। क्या बात है, संत जियां ने नारद को यहाँ छलिया कह दिया। हाँ जी। और किसे ने नहीं कहा। हाँ। था ए छलिया वो। था ए छलिया वो। उन्नै कहा नहीं, बोले, चार्ट पे बना दे 1,84,000 जियां सै उन्नै। वो ब्रह्मा जी ने चार्ट पे बनाया, बस उसका ऊपर का लोट गया। बोले, "ये तो भोग ली मन्नै।" इब वो फेर राणी कह सै महाराज। रतन सिंह आ लिया। हाँ जी, हाँ, आ लिया ना, रतन सिंह जन्म लिया जिसने, मरणे के मां सब संसार है। ठीक है, ठीक है। हाँ जी। फिर वो कह रहा, इस प्राणपति की आस छोड़ के पाथर काजल कर लियो रे मेरी जान। इस प्राणपति की आस छोड़ के पाथर काजल कर लियो रे मेरी जान। दया धर्म में नीत रे थारी खोटी में रुख कोन्या। खानदान घर की बेटी सो मासा भी तुक कोन्या। और बिना विचारे सुख कोन्या, चाहे दुनिया के मां फिर लियो रे मेरी जान। देख बंधी बुहारी में फांद्या, आपस में प्रीत राखियो। ज्ञान की गारा लगा लीप, इज्जत की भीत राखियो। तम शुभ कर्म के मां नीत राखियो, बुरे कर्म ते डर लियो रे मेरी जान। देखे जवान उम्र में बिना पति परी, समझो दुख थोड़ा ना। राज ताज की मालिक सो थारा, हुक्म मुड़े मोड़्या ना। थारे किसे चीज का भी तोड़ा ना, तम सुख ते बिता उम्र लियो रे मेरी मान। देखो फिर आखिरी कली। रतन सिंह दरिया ते कमती दिल की झाल नहीं सै, पर ज्ञान के आगे मन डिगणे की कोई मजाल नहीं सै। थारी गोदी के मां लाल नहीं सै, तम घूंट सबर की भर लियो रे मेरी मान। समझे? रतन सिंह दरिया ते कमती दिल की झाल नहीं सै, पर ज्ञान के आगे मन डिगण की कोई मजाल नहीं सै। जब ज्ञान हो तो नहीं डिग सकता। जो ऊख चूक हो जब बगड़ पर माथे सै। ऊख चूक के बीज रह जाए, बीज। वो विश्वामित्र के रह गया था रे। वो चीज है ना, वो मैंने अपने गुरु जी तै पूछ ली या बात। हाँ। मैं बोला, "जी, एक बात बताओ, बड़े बड़े ऋषि महात्मा जो भी हैं, आके ही बीरबानी के चक्कर में क्यों फंस गए?" तो उन्होंने इतना बढ़िया जवाब दिया भाई साहब। वो बोले, "भाई, एक बात बता बेटा," मैं के, बोले, "तू बण्या क्यां तै सै?" मैं कहा, "जी, इससे तो बणे हाँ।" बोले, "तो इसका अंश लिकड़ता कोनी ना देही मां तै। हम बण भी तो इससे तो रहे सां।" हाँ, ठीक है। हाँ। वो क्या था, हाँ जी। आप किसी चीज का उपभोग कर लोगे ना, हाँ, हाँ। आपने दारू पी ली तो दारू आप छोड़ सको, भाई मैंने पी के देख ली, छोड़ दी। छोड़ दी, हाँ, हाँ। और बिना उपभोग करी तो सिर्फ कबीर ने छोड़ा है। हाँ जी। ना तो वो बीज रह जाए दिमाग में कि तू रह गया। हाँ। वो विश्वामित्र गेल वा ए बणी, वो कि तू रह गया या दुनिया लुट गई। वो है ना। हाँ। बीमारी तो वो है किसी की। हाँ। तो ना मानी वो गोपीचंद ने वा तैयार करके ले जाण लागी अपने साथ। और वहाँ लेगी गुरु जी के पास। गोपीचंद और मैनावंती होके चाले तैयार, जड़े संतां के धूणे डगे। चाले पैदल दुख पाण लाग रे, माँ बेटियां के ध्यान लाग रे। कोई आवे कोई जाण लाग रे, दर्शन ने नर नार, सब किस्मत के भोले बगे। गोपीचंद और मैनावंती होके चाले त्यार, जड़ै संतां के किस्मत के झोले लगे। और गोपीचंद और मैनावंती होके चाले त्यार, जड़ै संतां के धूणे दगे। अड़ै संतां के फेरे लागे, बागां के मां डेरे लागे। डेरे लागे, तेरे लागे अच्छे संस्कार, जब किस्मत के भोले बगे। धर्म की डोरी ताण्या पाछे, पाप और पुण्य जाण्या पाछे, आत्मा पछाण्या पाछे, हो बैर प्रीत एक सार, एक रस सारे लगे। गोपीचंद और मैनावंती होके चाले त्यार, जड़ै संतां के धूणे दगे। गुरु चरण में फंद कट ज्या सै, जो रतन सिंह ठीक डट ज्या सै। चोर जार भी हट ज्या सै, और काम क्रोध अहंकार, जो पहरे पै चौकस जगे। गोपीचंद और मैनावंती होके चाले त्यार, जड़ै संतां के धूणे दगे। इब वा जाके उड़ै कह सै, इस गोपीचंद मेरे लाल नै करो भौं सागर तै पार, शरण में आपकी ले। इसके पिता की भतेरी चाली, गाड़ दी ना मेख हुक्म की हाली। जब घाली घेरी काल नै, छुटे माया के भंडार, मौत जब शीश पे छाई। इस गोपीचंद मेरे लाल नै करो भौं सागर से पार, शरण में आपकी ले आई। इब लग खोया सै पाया के, आप द्यो भरम काढ काया के। इस मोह माया के जाल नै दियो काट, करो मत वार, आत्मा ज्यादा दुख पाई। इस गोपीचंद मेरे लाल नै करो भौं सागर से पार, शरण में आपकी ल्याई। संस्कार मिले घणे दिन तै, दुबड़ द्या दूर करो इस तन तै। कितने दिन तै सुणूं सूं मिसाल नै, मैं थारे चरणां में करतार, बता दियो मोक्ष की राही। रतन सिंह सोमता उठ, डोर जा तण तंबू की टूट, ले चूंट गोलिया बाल नै, वो के कर ले जमींदार, समय गई हाथ ना आई। इस गोपीचंद मेरे लाल नै करो भौं सागर से पार, शरण में आपकी ले आई। रतन सिंह सोमता उठ। हाँ, रतन सिंह सोमता उठ। हाँ। मतलब आदमी सोइए जा है ना गफलत में। अच्छा, अच्छा। हाँ। रतन सिंह सोमता उठ, डोर जा तण तंबू की टूट। अरे तो जो उड़ण वाला है सारा सौदा। हाँ। हाँ। ले चूंट गोलिया बाल नै, वो के कर ले जमींदार, समय गई हाथ ना आई। ये वो जो गुरु जी थे, वो कर्द लेकर धोरै बैठ ज्या सै। न्यू बोल्या, ले बेबे, एक बात और सुण ले मेरी, जे तेरी समझ में आवै तो। यो करद का मन्नै तो बेरा है। हाँ जी। बड़े बड़े ना बेरा, एक वो करद बता दे के। करद वा कान पाड़न की हुई यार थी जिनकी। जो चमार रख्या रहे दोनों साइड पे पैनी। हाँ, दोनों साइड पे वा डाट सी न्यारी काढ दी यार थी उन्हें। हाँ। मतलब एक तो ऊं घट्टा करे, एक बार डाट सी न्यारी काढ दे, फिर मदरा फंस गया। हाँ। हाँ, वाह यार थी। तो ये या कठिन फकीरी पुत्र तेरा दुख पावे। चलत की बात है जी। अच्छा, चलत की क्या है? मतलब जो जी में छह काफिया हो। हे या कठिन फकीरी पुत्र तेरा दुख पावे। सोच लिए मैनावंती फकीरी खंडे की धार, जीते जी नै मरणा पड़े जिब लिकड़े माया तै बाहर। पुत्र तेरा तंग हो ज्यागा किसने दी तेरी अक्कल मार, पुत्र तेरा तंग हो ज्यागा किसने दी तेरी अक्कल मार। गोपीचंद नै लोड़ के सै फकीरी ले छोड़े राज, आज्ञा के मां नौकर रहते सैं ना रहवै बाज बाज। अर्थ और पालकी सवारी सै गजबाज, अर्थ और पालकी सवारी सै गजबाज। दोनों बख्तां सैल करण जा, दोनों बख्तां सैल करण जा, या प्रजा शीश नवावे, हे या कठिन फकीरी पुत्र तेरा दुख पावे। फिर कान पाड़ूं दर्द होगा, कान पाड़ूं दर्द होगा, काल पायो छोरा जागा, भगमा बाणा लेणा पड़े, राज्य का डठोरा जागा, लालच का ना काम रहे, रंग झड़े गोरा जागा। गर्मी सर्दी भूख प्यास में ज्यादा कष्ट उठाणा हो, दोनों बख्तां मैनावंती भिक्षा लेण जाणा हो, जिस दिन भिक्षा नहीं मिले खाली खप्पर ल्याणा हो। प्रेम पै लाठी मार भरम तजिए, प्रेम पै लाठी मार भरम तजिए, गम का भूख मिटावे हे या कठिन फकीरी, पुत्रे तेरा दुख पावे। बोला, देखे फूट पड़ जाएगी तेरे घर में। हे जिस घर के मां फूट हो जा, वहां ना सुख तै बस्या करें, दुश्मन लोग राजी हो जा, घी के दीवे चस्या करें, अपने ना तड़ जलन आवे, बैरी लोग हंस्या करें। क्रोध कुहाड़ा चुगलखोर न्यारे करते टले नहीं, मन और मोती में नावंती पाट गए तो मिले नहीं, कटारी ले ओट वार बोला के तो जले नहीं। तन्ने बेटे खाणी देश कहेगा, बेटे खाणी देश कहे, जब बहुत घणा रंज आवे हे या कठिन फकीरी, पुत्रे तेरा दुख पावे। बोले, तू के जाणे बहू राजी रहेंगी तेरा ते, इब तक वो खेल भी बिगड़ जाएगा। ए इब तो आगे तेरा रहना बहुआं तै भी सुत्तर नहीं, धरेंगी वे धीर कैसे गोदी के मां पुत्र नहीं, देगी के जवाब बावली तेरे पास उत्तर नहीं, देगी के जवाब बावली तेरे पास उत्तर नहीं। राजा बिना प्रजा सुन्नी, प्रजा बिना महीपाल, भाइया बिना भाण बेटी बहुत घणा करें ख्याल। रतन सिंह दरिया तै कमती होती कोन्या दिल की झाल। ये बिना बिचारे काम करणिया, बिना बिचारे काम करणिया, वो आखिर में पछतावे हे या कठिन फकीरी, पुत्र तेरा दुख पावे। वा ना मानी, उड़े पड़वा दिए कान। उड़े कान पड़वा दे, रिंगा तो मैं जोश है। राणी बाट देखे, देखिए नाश करके आओगी, लेके आओगी, के करेगी। अर वा दूर तै आमती देखी, अर वा सारी राणी अरड़ा के पड़ी। इतने इज्जत रहे पेड़ की, जितने हो फल छाया। भीतर बड़ के रोई राणी, महल खाण ना आया। होणी बणी होण की खातर कौन मनुष्य बच ज्या सै, जिसके उल्टे दिन आ ज्या, जल पै उल्टी रच ज्या सै, बीत्या पाछे जच ज्या सै, कोई माने ना समझाया, भीतर बड़ के रोई राणी, महल खाण ना आया। नौकर चाकर हलकारे सब चंदा ज्यूं गहरे थे, चेहरियां ऊपर छाई उदासी, दम चलते ठहरे थे। नर और नारी न्यू कह रहे थे, माँ डाण ने बेटा खाया, भीतर बड़ के रोई राणी, महल खाण ना आया। सारी राणी न्यू बोली, या नाश करण आली सै, हंसां की जागां कागां का बास करण आली सै, या पर्दाफाश करण आली सै, ना घर पे पति सुहाया, भीतर बड़ के रोई राणी, महल खाण ना आया। गाम के दरखत रतन सिंह दे शोभा बता गाम की, गुण की कदर रही थोड़ी हुई ज्यादा चाम दाम की। जब ना गाई कोई बात काम की तो के गावण में गाया, भीतर बड़ के रोई राणी, महल खाण ना आया। इब वा जो सै, राणी सारी अरड़ा के पड़ी हुई, तने तो नाश करया ही तो, तने करया के यो। इब वा बोली, अर वा सारी राणी के बोली, फिर कट्ठी हो गए। पहले में तो तने कोन्या करया विचार, आप तने जोग दिवाया री, इब जिंदगी भर। हाँ जी। इन्हें दो भागां में बांट लिए। हाँ, दो यहाँ बटेगा जी। यो 1 घंटा का और ना हो रहा है। अच्छा, चलो या बात और ले लो फिर। हाँ, या ले लो। हाँ, पहले में तो तने कोन्या करया विचार, आप तने जोग दिवाया री, इब जिंदगी भर रोए जा। म्हारी किस्मत उल्टी फिर रही थी, कुछ तेरे नाश करण की जर रही थी। और तू कर रही थी लोक दिखावा प्यार, होया तेरे मन का चाह्या री, बेशक तै बात लकोए जा। पहले में तो तने कोन्या करया विचार, आप तने जोग दिवाया री, इब जिंदगी भर रोए जा। सुख कोन्या किस्मत बुद्धि में, बीत ले जब आवे सोधी में, अर म्हारी गोदी में कोन्या राजकुवार, पति भी तने नहीं सुहाया री, भड़क मिटी सुख तै सोए जा। पहले में तो तने कोन्या करया विचार, आप तने जोग दिवाया री, इब जिंदगी भर रोए जा। हाँ, ताने मारे हैं। हाँ, ताने मारे हैं। किस्मत आण अड़ी कोई माड़ी, म्हारी मालिक बन उजड़ी बाड़ी, बिना समझ कुहाड़ी, आपे में ली मार, जख्म काबू में ना आया री, वैद दुनिया में टोहे जा। ओहो। रतन सिंह दुखड़ा सहती, हाँ। दुखी हुई म्हारी आत्मा कहती। सूनी रहती बीर बिना भरतार, तने तो म्हारा बिरम सताया री, पहले काट लिए जिसे बोए जा। हाँ, क्या बात। हाँ जी, हाँ। लो जी, 20 बात होगी ये, और ये 33-34 बात इसमें। हाँ, फिर कर लें तड़के बाकी। ठीक है जी। धन्यवाद। हाँ ना।